जय रामराव महाराज, जय गोर बंजारा। आज दर्पल्ली मंडलती आया जको बंजारा सेवा संघम అధ్యక్ష కార్యదర్శులు, సర్పంచ్లు, ఎంపీటీసీలు మరియు నిజామాబాద్ జిల్లా ఏఐబీఎస్ఎస్ అధ్యక్షులు रामावत मोहन नायक उंदन सेन मार राम राम केतो हुयो। आज गोर जाति ఉన్నత స్థానమేర్ माई అభివృద్ధి చెందిన కారణం रामराव महाराज। ओर वातेर माई चाले, ओर बोलीर माई चाले। भगवान ओने आयुष्य पूरिंचलेन ओने लेगो। ओर पचे ओर मूर्ति हर जागे, हर तांडेर माई गुड़ी कत छको, हर गुड़ीर माई रामराव महाराजेर विग्रह प्रतिष्ठापना करनो कन के जको आलोचना प्रत्येक गोरमाटीन आयचे। ओर माई मोट्टमोदटगा सेवालाल तांडा कन केताणी वर्णिम छे। वो तो ऑलरेडी बापू वेत्तो जनाज ओर विग्रहम बापू पालतीज इनाग्रेशन कराय। और आब सर्गेन चलो जेर पचे मोट्टमोदटगा दर्पल्ली मंडलेर माई बंजारा सेवा संघम तरपुना बापूर विग्रहम करारे छे। तमने न जो विग्रहम करारे जेन सेन धन्यवाद केतो हुयो। तमने भगवान उजी हजार हातेती दिये कन केताणी केतो हुयो। आपण निजामाबाद जिल्लार माई ऑल इंडिया बंजारा सेवा संघमेर नामेती जो 2000 गज जमी लेमेले छा, वो जमीर ऊपर भी रामराव महाराजरो घणो आशा वेती, ई कनाई बंजारा भवन बांधनो, हमार गोरमाटी आतान कनाई वसनो, गोर गरीबेन काम दिये कन केताणी ओर एक इच्छा वेती, ओर मनेतीज आपण वो जमीन जना हासिल कर लीदे। भगवान बापू कती भी है, ओर आशीर्वाद रिये तो आपकाणेर बजटेर माई गोवानार आशीर्वादमेती, केसीआर आशीर्वादमेती बंजारा भवनमेर पुनादी घालियांग कन केताणी आपण से उजी हनुज मळभळन रेन ये बंजारा जातिन निजामाबाद जिल्लाती उजी आंग लेजावणो कन केतो हुयो। मन ई अवकाशम दिने, मारती जो सायम हुयो छ म अतरा कीदो छु, उजी और काई तम कतो उजी म करेन तयार छु। जाति कन हम काई भी करेन तयार छा, कसेन कतो हम वो जाति माईती आया छा काबट्टी हमार गोरमाटी उजी लारज पड़े छे। हम कतराई करो तो ई कमज, हम उजी जातेन कुणी भी आवते हम उजी करते ज रहा छा कन केतो हुयो। मन ई अवकाशम दिने जन तमने सेन राम राम केतो हुयो। मुगिंचरो छु। जय भवानी।